शाह साहब तो फरमाए त कलमो पढ़ा त काफर थिया, कलमो पढ़ा त काफर थिया, कलमो पढ़े केर जेकी पुछन था राह रसूल जी तिन सां आहे मुंहिंजो वेर। जेॾां भरिया रसूल पेर ऐं न भरिया ओॾे पेर। अब हाणे केरु सम्झे? हे त तव्हां अदब कयो वेठा आहियो त विड़ो आहे। हे छा पियो चए कलमो पढ़ा त काफ़िर थिया? ऐं जेके रसूल जी राह पुछनि उन सां मगी वेर थो रखां दुश्मन आहियां उन्हनि जो न। मदीने जा साईं जॾहिं हिजरत करे पे आया, बकरार बकरियूं बेचारियूं, साईं करीम उते बीठा हा, उन बकरार सां ॻाल्हियूं कयूं, उतां रवाना थिया गारे सौर में। जॾहिं महबूब हलिया विया त काफ़र उते आया, बकरार खे चयूं हे ॿ जवान आया हा, इहे केॾां विया? तूं मुस्लमान आहीं, पंहिंजो कलमो पढ़ी ॿुधा, इहे जवान केॾां विया? त हुन बकरार चयो अॼु कलमो पढ़ां त काफ़र थियां, कलमो पढ़े केर? फरमाए मुस्लमान। पर अज जेकॾहिं कलमो थो पढ़ा त कुफर में हलियो, काफ़िर थी वेंदुसि। पंहिंजे महबूब सां सम्झ गदारी पोइ कई। पाण जॾहिं ईअं चयूं त हो काफ़िर न, हे त असां खां वधीक दुश्मन आहे साईं, कलमे पढ़ण लाइ तयारी कोन। पोइ भला हाणे कलमो पढ़ न, सिर्फ़ एतिरो ॿुधा त हे पेर केॾां पिया वञनि, इहे जवान विया केॾां? चयाई त जेकी पुछन था राह रसूल जी तिन सां आहे मुंहिंजो वेर। यानी जेके इन्हनि जवाननि जी पुछा पिया करा उन्हनि जो त दुश्मन आहियां।